त प्रगति, संगवारी मन ला पाछू पूछे गे रिहिस क्रम सवाल जवाब अंक 103 के सवाल अउ ओकर सही जवाब ला बताथन। चल। त तैं हा सवाल ला पढ़ दे, मैं हा जवाब ला बता देथों। हाँ। क्रम सवाल जवाब अंक 103 के पहला सवाल रहिस हे। चिकित्सा के क्षेत्र म 2023 के नोबेल पुरस्कार कोन ला मिले हे? अब एकर सही जवाब आय संगी हो, कैटालिन कारिको अउ ड्रू विस्मैन ला। ये अंक खातिर दूसरइया सवाल रहिस हे, सबले प्राचीन शाकाहारी डायनासोर के जीवाश्म कहाँ मिले हे? अब एकर सही जवाब आय संगी हो, जैसलमेर, राजस्थान में। ये अंक खातिर तीसरा सवाल रहिस हे, उज्जैन के महाकालेश्वर मंदिर कोन से नदी के तीर म स्थित हावय? अब एकर सही जवाब आय संगी हो, क्षिप्रा नदी। अउ ये अंक खातिर चौथा सवाल रहिस हे, डूरंड कप 2023 के टाइटल कोन से टीम हा जीते हे? अब एकर सही जवाब आय संगी हो, मोहन बगान सुपर जायंट। ये अंक खातिर पांचवा सवाल रहिस हे, आकाशवाणी रायपुर, ये अंक खातिर पांचवा सवाल एक बार दोहरात हों, आकाशवाणी रायपुर केंद्र के स्थापना कोन से बछर म होइस हे? अब एकर सही जवाब आय संगी हो, 2 अक्टूबर 1963। ये अंक खातिर छठवैया अउ आखिरी सवाल रहिस हे, एशियाई खेल 2023 म 3000 मीटर के स्टीपलचेज म स्वर्ण पदक जीतैया पहला भारतीय खिलाड़ी के का नाव हे? अब एकर सही जवाब आय संगी हो, अविनाश साबले। प्रगति, भाई ये तो रहिस हे पाछू पूछे गे रहिस हे अंक के सवाल अउ ओकर सही जवाब। अब संगवारी मन ला बताथन, जेन संगवारी मन हमर तक सही जवाब पठोए हे, उकर मन के नाव ला। तो सबसे पहिली बता देन। तीन सही जवाब पठोइया संगवारी मन के नाव। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 103 के तीन सही जवाब पठोइया हमर संगी मन हरे, इंदिरा चौक तखतपुर ले मिश्री लाल विश्वकर्मा, मीरा देवी मानस, गंगा देवी विश्वकर्मा, हथौद बाजार लाहौर ले कमलनाथ पटेल, राकेश कुमार पटेल, समीर पटेल अउ राजकुमारी पटेल मन। संगी हो, चार सही जवाब पठोइया हमर संगी मन के नाम आय, सावतपुर ले ऋषि सेन, रितेश सेन, कछारडीह ले ब्रिगदास मानिकपुरी, ऋतिक दास, भूमिका, गीता, उर्मिला अउ सुकृत दास मानिकपुरी, लच्छनपुर ले रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश अउ मुकेश कुमार रजक मन। संगवारी हो, अब हमन बताए ला जावत हन पांच सही जवाब पठोइया संगी मन के नाव। त पांच सही जवाब पठोइया हमर ये संगी मन हे, ग्राम पहारा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर मन, खमरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, मानस साहू, प्रतीक कुमार, गांव ढोढरी घोटिया, जिला मोहला मानपुर ले महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल, नैतिक, पुष्पांजलि अउ स्वप्निल कुमार निषाद, ग्राम दैहान बांधा बाजार राजनांदगांव ले हरिओम साहू, रेवाराम, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू। हिच्छा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस दास, सतीश कुमार वैष्णव, सालेभाटा महासमुंद ले जीतू ध्रुव, केवल ध्रुव, किरण ध्रुव अउ खेमू ध्रुव मन, ग्राम बाघामुड़ा कोमाखान छत्तीसगढ़ ले प्रज्ञानंद देवांगन, नंदनी, गायत्री, यशवर्धन, यशस्वी अउ प्रकाश देवांगन, वीरभूमि सोनाखान ले उमेंद पैकरा, उर्मी पैकरा, हंसिका, रुचि अउ निमी पैकरा मन, ग्राम कुमरदा, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ ले ताराचंद साहू, ओम साहू, माही अउ धर्मेंद्र साहू मन। छत्तीसगढ़ हसदा नंबर 2 ले कमलेश साहू, जितेंद्र साहू, दिलीप, प्रवीण, पायल, लक्ष्मी साहू, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टिकेश्वरी, नागेश्वरी, तुलसाराम साहू, ग्राम बिरनपुर कला दनिया गंडई ले सुरेश कुमार साहू, मास्टर तन्मय, जंत्री बाई, देवेश्वरी अउ खिलेश्वरी साहू मन ह। पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन आय। ग्राम पठेना पाटन, जिला दुरुग ले बलकरण वर्मा, अंजनी, ज्योति, पार्थ कश्यप, निधि, निखिल अउ यश प्रयाण वर्मा मन। ग्राम सलोनी घुमका, जिला राजनांदगांव ले देवचरण साहू, हेमा, वेदांत अउ वैभव साहू। ग्राम रिंगनी ले हमर संगवारी मन हे दिनेश वर्मा, करुणा वर्मा मन। लक्ष्मीपुर, सूरजपुर, छत्तीसगढ़ ले तीजन सिंह मरावी, देवलाल मरावी मन। बनबघेरा, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ ले योगेश कुमार सारवा, आशा, नीरज, नीलेश अउ अंजलि सारवा मन। चांदनी चौक, गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी, लक्की, विक्की, नानू, रविंद्र अउ रौनक सेन मन। बिजेतला जालबांधा छत्तीसगढ़ ले ओम प्रकाश देवांगन, नोहरलाल, कुमारी बाई, डोगेंद्र कुमार, भिनेश्वरी, सुनीता देवांगन मन। ग्राम सहा मालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, आकाश, पूर्वी, प्रतिभा अउ पूनम चंद्रवंशी। ग्राम गुड़ा सोनपुरी ले मनोज साहू, ओंकार साहू, देवेंद्र, चित्ररेखा, चंचल, वासनी अउ लवीना साहू। ग्राम कोयलारी ले कैलाश चंद्राकर, विकास चंद्राकर, मुकुंद अउ साहिल चंद्राकर मन ह। ग्राम उदान दनिया गंडई ले रामविलास जंघेल, शांतिबाई जंघेल, तुषार कुमार जंघेल, साहिल कुमार जंघेल मन। मदनपुर कवर्धा ले श्रवण कुमार साहू, योगेश, राहुल साहू मन ह। मल्हार मछा ले राजकुमार पटेल, गोमती, थनय, टिकेश अउ तोमस पटेल मन ह। पांच सही जवाब पठोइया हमर ये संगवारी मन आय। पीपरपारा पालचुआ मुंगेली ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी, योगिता, नितिन अउ वंशिका दिवाकर मन। ग्राम परसाटोला, जिला अंबागढ़ चौकी, छत्तीसगढ़ ले संगवारी मन हे ओम प्रकाश मसिया, खुमेंद्र मसिया, सिलोचनी अउ तुषारनी मसिया। ग्राम बोगाटोला मोहला मानपुर ले मालिक राम सिन्हा, तारामती, मुनिंद्र, इंदु, चांदनी अउ सविता देवी सिन्हा मन। सिपाही चौक, कुमरदा, छुरिया, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ ले प्रदीप कुमार साहू, रामेश्वरी, सेजल, इशिका साहू मन ह। डोंडी लोहारा, बालोद, छत्तीसगढ़ ले देवशंकर तामुरिया, अजय, तुषार, डॉली, बेबी पूजा, प्रभा देवी तामुरिया, सत्येंद्र कुमार चंसौलिया, अलौकिक चंसौलिया, ये संगी मन ह अपन पता अउ गांव के नाम ला नइ लिखे। त संगी हो, अपन गांव के नाम जरूर भेजव। ग्राम पथरिया, धमधा, जिला दुर्ग ले शेष नारायण साहू अउ पिंटू साहू मन ह। महिदही साजा, जिला बेमेतरा ले विशु विभू साहू, ग्राम नंदनी पथरिया, जिला दुर्ग ले जीवनलाल साहू, शंकरलाल साहू, बलदाऊ साहू, एवन साहू मन ह। ग्राम सलोनी राजनांदगांव ले प्रियांशु साहू अउ गौरव साहू मन ह। ग्राम मड़ोदा जालबांधा ले पारकदास साहू, किरण, रेशमा, सोनू, गुनीता साहू। ग्राम पथरिया धमधा, जिला दुर्ग ले बुद्धूराम साहू, जगौती साहू, खूबचंद, हेमचंद साहू मन ह। ग्राम कोलिहापुरी दुर्ग ले सूरजभान साहू, कमलाबाई साहू मन ह। अउ चरडोंगरी पिपरिया ले अउ जिला कबीरधाम छत्तीसगढ़ ले हे दुर्गाराम साहू, अजय, जय, किशन, कुमारी इंद्राणी अउ माया साहू मन ह। प्रगति।